दिल हाणी सिगो हिन साल चेती हल मदीने दे बस आए यो ई सवाल चेती हल मदीने दे बस आहे यो ई सवाल चेती हल मदीने दे है मुल्क मिठे जूं गालियूं सारे राणल पई हित राजरो वारे मुल्क मिठे जूं गालियूं सारे राणल पई हित राजरो वारे बी बुधे नथी का गाल चेती हल मदीने दे बी बुधे नथी का गाल चेती हल मदीने दे बस आहे यो ई सवाल चेती हल मदीने दे दिल हाणी सिगो हिन साल चेती हल मदीने दे बस आहे यो ई सवाल चेती हल मदीने दे है मालो ई मिल्कियत कान घुरे थी आकाए होई अर्ज करे थी मालो ई मिल्कियत कान घुरे थी आकाए होई अर्ज करे थी आकाए होई अर्ज करे थी माहिरू मुजा ही हाल चेती हल मदीने दे बस आहे यो ई सवाल चेती हल मदीने दे है कन तगे दिल ठारी आहे कन जीवरी अज त्यारी आहे आका कन तगे दिल ठारी आहे कन जीवरी अज त्यारी आहे कन जीवरी अज त्यारी आहे के पहता पुनल वट काल चेती हल मदीने दे के पहता पुनल वट काल चेती हल मदीने दे बस आहे यो ई सवाल चेती हल मदीने दे है जह दिल बरते तो कल आहे पिरी परे सो कै खाना है जह दिल बरते तो कल आहे पिरी परे सो के खाना है पिरी परे सो के खाना है रंग लाई दो लजपाल चेती हल मदीने दे रंग लाई दो लजपाल चेती हल मदीने दे बस आए यो ई सवाल चेती हल मदीने दे बस आहे यो ई सवाल चेती हल मदीने दे है ज़ाकिर जो क्या दुखड़ावींदा साईं मदीने पार सॾींदा साईं मदीने पार सॾींदा कंदा नेठ भलायूं भाल चेती हल मदीने दे कंदा नेठ भलायूं भाल चेती हल मदीने दे बस आहे यो ई सवाल चेती हल मदीने दे दिल हाणी सिगो हिन साल चेती हल मदीने दे बस आए यो ई सवाल चेती हल मदीने दे।